ए बबुआ मांझे बतिया मत जे बबुआ काहे तू वो तड़ू घर निमन ना लगी बताओ तू ही चल जीबस त कैसे निमन लागी घर बेटा ये से रोती है कि जौन पेड़ के रोपी के लइका से बड़ भइल जब फल देवे के समय आइल तो उ फेड़वे कटाता ऐसे रोती और कोनो बात बाबूजी तू बात समझा हमार अगर गांव में रहब हम कि जो हमार बाल बच्चा बड़ा सा उ गांव में रहिस तो गांव के ही बुद्धि सीखिए सा अगर शहर में रहिस तो अच्छा खासा होने के पढ़ाई लिखाई हुई अच्छा काहे हंसत रे बाबूजी तोरा बात ठीक कहता रे बात नहीं खे बबुआ के मैं तू चुप रह बबुआ हमार बड़ हो गइल बा हो अब हमरो ले शायद बड़ समझदार हमार बेटा हो गइल बा हमारा गर्व बानू कि हमार बेटा हाथना बड़ समझदार हो बाबूजी तू का चाहत रह कि हमारे लेखा हमार लइका फइके बन जास ना बेटा हमारे लेखा गांव में रह के किसानी करा से खेती बाड़ी